अबे ताणी बडे आछे तराती धन्नू महाराज। धन्नू महाराज। आपणे जीवनेर बाबतेर माई खूपच बढिया बोलो। ए आंकीन शरम चावच। खिसो गरम चावच। मुंडो नरम चावच। हा, हा। सुंदर असो आपणेन वाते वताय। एक महाराज खूप मस्त बोलो रे एक वातू। काई? याडी बाप जन्म देईनी कलाक। बरोबर छ वोरो। देईनी। हा, हा। कती ती आय बसतम? आबळ मेत पडे काय? आपणे वाळो भजन छेनी एक। हा। छेनी याडीरो, छेनी बापेरो, दूध पियेरो नातो। नातो। ओरो पॉइंट बरोबर छे। हा। हा। समजन ल तू जरशे। लेल दो बाबू। हा। ठीक छ। हा। से करेवाळो। हा। जन्मेन घालेवाळो, जन्मेन लायेवाळो। हा। खरोखर याडी बाप छेनी। भगवान छ, याडी बाप बी लागच वोना। दूध पराय, नानक्याती मोटो किदे, खाणो खराय। पण मूळ पायाम जर काही देखे तो याडी बाप चायनी। याडी बाप फक्त निमतेन छ। मार लारे डावा तो भजन बोलगो। हा। व नेमीचंद सरपंच खूप शिरायो। वा वा। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है। जाना है। माताजी कहे बेटा मेरा है, पिताजी कहे बेटा मेरा है, न माता का न पिता का, हाँ। ये तो जन्म देने का नाता है। नाता है। महाराजेरो पॉइंट खरोच। हावनी। हानू जर बोल्यो तो सवारती कुये महाराज। याडी बापेन बी, याडी बापेर सेवा करो करण तो आपणेन केणूच लागिये। कोनी? सवारी छिजावर सेवा करो कोण? अरे वो जन्मेनच कोनी लाय तो सेवा करन काई करो छो? हा बा। सवारती हात दो हात। दोई पॉइंट खरोच। सवारती मस्त हात फेरो, काई जन्मे फलमेन काई कोनी लाय केरेच महाराज लोक। हा। देखो बाप, तमारे हिशोबे चाले तो। भारी आचो कार्यक्रम विदो। भगवान सेवा भाया, जेता भाया, वोन अशी बुद्धी द समाजेर माई। ये छिचारून सुद्धा दाढी मत दाढी गिडी बदलेर माई के लागो। अरे सेवा भायान दाढी, रामराव बापून दाढी, ई देश चलारो जो मोदी। हा बो। वनी कवडी मोठी दाढी, शिवाजी महाराजेन दाढी। म तो केरो निस्त दाढीच वधाव, काय लेणो देणो छेचा। कोनी काई? चिकणो कतराक दन रोच आप दाढी वधारे तो ए डोल्या। हा, वो तार धोळ जाऊन पालिश मारलं। ई पाच तत्वे कंती जीवन बणो। हाव। ई कपडा कसे कंती बणो, कू बणो, काई बणो। हा। सुंदर असो विषय मांडो। वा, वा। अन वोरे पाऊले पाऊल देताणी मांग चाले वाळो छू। बोलो र बोलो मीठी वाणी, मीठी वाणी दोन मेलो। दोन मेलो मन बळताणी, करे नाही मरताणी। दोन मेलो रे मनक्या बळताणी, करे नी काई मरताणी। हाव। बोलो र बोलो मीठी वाणी। वा। मीठी वाणी। वा। तोन मेलो भगवान मनक्या बणाताणी। काळे नी काई मरेताणी। एक एक लोकुरो आदत जित्याची खोड मेल्याशिवाय जातच नाही। खोड रच मनक्या। खोडच रचू। वो कतराई काय करे दो। पण कतराई आवरो न तम। औड। एक धनु महाराजन कोनी केरो, हा, हा। एक विषय केरो छु म। हा। एक एक महाराजन मुकाबला शाही भजनच वेईनी। आदत पडगी महाराज। हा। एक एक महाराजन हनु हनु धासी शाही भजनच वेईनी। अरे वांदर पालोच खावच नी महाराज, काही बुंदी थोडी खावच। वय देखा, आपणो वय काई छ। हा, हा। नेमका आपणो वय काई छ बा। मन कु काही नाचेरो बा। हाव। चाले तो ससरा जमाईर मस्त। आपण यूट्यूब पे देख रे छा। अरे ब्या। भजनेरो धिंगानो वेगो, भजनेरो कचरो वेगो। ए धड धिंगानो वेगो से। भजन रिदो कोनी। ए डंडार वेगो डंडार। ते सत्य महाराज जे काही विये वो भजन छोड दिने। अन हम भी भजन छोडे लार छा। तू मत छोड। मावडाक वयर माई भजन छोडरे तयार छ। छोड मत। मार शिलाप गिलाप वेद टकाटक। भजन कोनी रिदे, डंडार वेगे। हा। को कतेरी वात लान घाल दचे। महाराज एक मोठे मोठे प्रश्न फेक दच, कबेट्टा रात भरे मा। अव। कबेट्टा रात भरे मा। हा, हा। अन पब्लिक कच, "वाह भाई वाह। मस्त बोला। वाह, कबल काढो, वाह भाई वाह।" काही भजन वेगे। अरे, हा, हा। काहीतरी के जावा आपल्या धनु महाराज उजवात को भजन। हा, हा। मनोरंजन छेनी। हा, हा। भजन काही तमाशा छेनी। हा। भजने माईती सांभळे वाळेन काहीतरी मळजाणू। मोत खुर्ची बेटो चार चीजा बराय। हा। महाराज, मुकाबला करेस नी तू? हा? मुकाबला करेस नी तू? मग मुकाबला केन कच? कोयतान कराडी लावचा न मुकाबला करायचा मग। हाव। महाराज। अरे मुकाबला करोचो को? फळी रेगीच कच काडीरी तम, एकमेकेरे आंग एक एक टास लगायरो सवार। हव। वन कच मुकाबला। बोली ऐसी बोलिए कोई ना कवे झूठ। हा। ऐसी जागा देखकर बैठिए वन कोई ना कवे बूट। वा वा। मत बलाय तो भट सावंगी वाळेन आवनी सवारती। हा। पण का खराब बोलन जाऊ? बोल मत। पिसा तोला? एसपी राठोड साहेब मार भावकी, येंदूर समिती 50 रुपया पारितोषिक मो, धन्यवाद। हा। बोलो रा बोलो मीठी वाणी। मेलो मनक्या। मनक्यारो जन्म मळो तो एक बार। मांगो तरी छेनी दुबार। वा भाई बोला। ई मनक्यारो जन्म मळो तो एक बार। वा भाई बोला। मांगो तरी छेनी दुबार। आहा। चलो जोलार, चलो जोलार उरताणी। मेलो मनक्या बळताणी, काळी रे काय मरताणी। मेलो मनक्या बळताणी, काळी रे काय मरताणी। हाव, सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए। हाव। सूरत चली जाए। मगर किरत कभी ना जाए। कभी ना जाए। वा, वा, वा। असो बोली बोलताणी चलो जो। हा, मिठो दराक। लोकुन गम जाई चाणू, पेट भरा जाई चाणू। हा, डबल तोन बलाई चाणू। ए, अरे रे! काई दसराव छ काय रे, काई मुंडी मेल मेल काय? दितवार, दितवारच समाळो रा, आय रा, आय रा, आय रा, दितवारच रा। काईच कर गड्या। हा। बोलो रा बोलो, बोलो रा बोलो मीठी वाणी। वा, वा। ओ हो हो, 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 हो। हे, हे, हे। ओ। एक एक यवनी कोटीरो फेरा। हा भाई बोला। भारी नटखट लागो सेन मनक्यारो सारा। आहा। एक एक यवनी, आहा, वन कोटीरो फेरा। वा भाई। अन भारी नटखट लागो भडा मनक्यारो सारा। आहा। चलो जो भिया, आहा, चलो जो काका, आहा, चलो जो मामा उरताणी। मेलो मनक्या बळताणी, काळी रे काय मरताणी। मेलो मनक्या बळताणी, काळी रे काय मरताणी। हाव। एक दन बाईन माटी दोयन पुसत जारे। हाव। कळेनी मनक्यान। कनाईच कळेनी। बाई नवीन नवीन गाडी लिदोच कलागो भिया। हाव। अन दोई जणा पुस देन जारे। हा, हा, चल गे। हाव। लागे खंड। बाई आचेर वात की वन संजू भिया। हाव। मांदी नवीन नवीन गाडी लिदेसा, नवीन नवीन ड्रायव्हरची। अरे। गाडी जरा गो हाण्या चला। झोकेती चला याडी कलागो। गाडी? हाण्या चला। हाण्या चला कलागो बुडो मनक्याची, तुई पड जाईस मनी पाळणा कीस। हा, हरकत जुटेनी आब। बाई जुजू क जुजू येर ऍक्सिलेटर बड। हा, जुजू गाडी दबाव माटी। जुजू गाडी दबाव। जना आजी होण्याशी। जना आजी बाई कहिले, याडी तू तो मरीस तो मरीस, मन मार नाकीस। आरामीती चला नी याडी। हाव। हाव। जन माटी एक वणा सांभळो, दी वणा सांभळो। अन तिसरी वणा अन को। तिसरी वणा को। ए! हा। गाडी चलायरो मार सामून, तार सामून फक्त गच्चप बेसेरो कला। गच्चप बेसेर काम तार सामून कला। आजी। गाडीरो ड्रायव्हर म। हा, अन फक्त तोन बेसेर काम करेरो। पिंट्यार बाबू। हा बा। आरामीत चलाय। हा। पड जाय, हाडका मडका तुट जाय याडी। ए! हा। फक्त बेसेर काम तार सामू। बस। चलायर काम मार सामूच कलाव। बाई पेटेम गाठ बांधली दी। अन घर आय दुसरे दन। आय दुसरे दन दितवार। हा, हा। माटी बोटी लाताणी मेल दिनो। हा। बाई गाठ छोडी कत? होतच। बोटी रांधी होत। हा। दररोज 1 चमचा खोडी घालीवाळा होत अन 4 चमचा घाली। केटो भरन खोडी नाकी। अन आतरा नूळ नाक दिनी। हा बा। खारोई किदी, चरकोई किदी। माटी बरकायो ए। हा। अतरा चरको। आ, मुंगा मोलेर बोटी लाई चुक लागो ना, अतरा खारो। जन बाई वन केरी। ए! रांदेरो मार सामून, खायरो खायरो तार सामून। तार सामून। गच्चप खोकला गो। कोई किसी से कम छेनी, कोई केरी मानरे कोनी। कतराई समझाओ तम रे। हाव। मानेनी। बेटा बापेरो मानरो कोनी। हा, हा। बोडी सासूर मानरी कोनी। भाई भाई मानरो कोनी। भाई भाईर मानरे कोनी रे। हाव रे। हमार भजनेमच काई धिंगानो वेजारोच पछी। महाराज। हमारी एकेरी एक मानरे कोनी, हमारी उचापती चालीच। आता जाचे रस्ते। हव। सीम मला नक्की की लढाई, लढाई। हव। कारण, हा, वो कपडा पर या वात लायो। जरूर। कसो कपडा मार डीले परेरो? धोळो सब। पछी धोळो वोत ले जाताणी वसोज रिये काई? वो तो ले जाणू लागेनी यानू धोळो सब। ले जाणू लागे छे। तार बाई आज पण येन हम काळो करन ले जा रे छा। तार बाई आजचं काय रे महाराज, कपडा खूपच धो मेलीस। हा? धोळो सब इस्त्री। काळो वेरो कपडा धोलेरो तोन। ए जीवडा मारो धोलेरो। काळो वेरो कपडा धोलेरो न। जीवडा मारो यान धोलेरो। ए कपडा धोलेरो तोन। जीवडा मारो यान धोलेरो। काळो वेरो कपडा धोलेरो तोन। ए हे जीवडा मारो यान धोलेरो। काळो वेरो कपडा धोलेरो। अन जीवडा मळो अन मोलेरो। भारी जीवन अनमोलेर मळो रे, भारी मळो। हो। काई तार धोमेले करन शरद धोय दायचं पछ? हं? हा, केरो पण। हाव। हाव, आचो रक। जसो धोळो सब भगवान दिनो छ, हा, वसो धोळो दप लेलो, डागाळो मत लेजो रे। हा, तार चेहरा देखनी कसोच। कती घोबो छेनी। हाव। कती मातो फुटो कोनी। वा। जसे वसो क्लीन ले जारो होता। कती कती देख रे छा हम। हाव। कपडा काळे भूर वेगा जारेस रे। हाव नी। हाव। चोंदेर घाटो छेनी। हाव। मुंडे चोंदेर घाटो छेनी। छेनी घाटो रे। हाव, हाव। हाव। जरूर। चार दनेरी जिंदगी माई आचो वाग। आहा। ए हे, ए हे। हा, हा। मत लगा भिया तारे कपडान डाग। वा भाई बोल। दी दनेरी जिंदगी माई, हा, हा, आचो वाग। वा, वा। मत लगा भिया तारे कपडान डाग। वा भाई बोल। सतसंगेरे पाणीमा पोलेरो, तोरा जीवन मारो यान मोलेरो। काळो वेरो कपडा धोलेरो तोरा। हे जीवन मारो यान मोलेरो। हाव, चार दनेरी जिंदगीर माई। हाव। जरा आचो वाग। हा, हा। मत लगा मामा तारे कपडान डाग। धोळो सब सेलाच। धोळो सब इस्त्री करन। आणि हे भट सामगीर माई भरभक्कम पिसा दच। हाव, हाव। 3-3, 4-4 हजार हिस्से पावच हमारे। हा, करन तो तारीख पाडून तम। जनी गबरू घर जान जर दारू पीन आळोटो भी है। ए, काय रांद्री? कंटाच चाहच। हा, ए भजनेबद्दल आयो बहुमान लक्ष्मीबाई। मारो कंट कसो? देवीदास जाधव। मारो कंट कसो? याडीर बोडी छेर समुदे 101 रुपया। शिल्पा बबन जाधव, उजीबाई सुनील जाधव, पूजा अनिल जाधव, छकुली राहुल जाधव, ए डोकरीर पोत बोडी, इंदूर शेर समुदे 101 रुपयार बहुमान आयचं। धन्यवाद। वा वा। येल चिठ्ठी परतू। प्रत्येक समुती 51, 101 रुपयार पारितोषिक मळरो। हा, धन्यवाद। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, राम राम महाराज, याडी जगदंबा, एन हजाराते दिद मळो ये नवीन वर्ष शरो। हा। भरभराटी सुकेर माई जाव। जरूर भ्या। विषय असोच। कसो? महाराज बोलो। हाव। अरे ये मुंडेर माई आचो खाव। जरूर। काई खावा? काई खावा? कोनी हो? हाव नी, बस काई खावा कनी? काई खावा म्हणजे? हा, बोटी खावा काई, काई खावा? का बोटी सोडन दुसरं वस्तू छेनी काई? सळोईच, हा, खरियाच, मुंडीच, हा। बॉयलरच, माचळीच, टेपरीच, बंदरीच, असो? हा, नतनीच, पांढरीच, धोळीच। शेतच काई खावा? हाव। थांबणी धर्मा। ये जे भजन बोल रे छा हम, ये यूट्यूब पर एकही भजन छेई छा। काई फाशी खावा काई तार उड्या? मा ये 6 मिनारे माई मार तीन चार कार्यक्रम हेगे छा। अब गोचू मिना परे माई। चार प्रोग्राम। तरी पूर्ण भजन वो यूट्यूब वाल्यान विचारो। हाव। हाव। काई आज दितवार काई ज्यादा लेले काई लोक रे। काळो वेरो कपडा धोलेरो, धोना जीवना मारो यान बोलेरो। काळो वेरो कपडा धोलेरो, धोना जीवना मारो यान बोलेरो। लगा भिया तारे कपड़ान डाग। आहा। सतसंगेरे, हा। सतसंगेरे पाळी मा पोले रो। जीवन मारो यान मोले रो। काळो वेरो कपड़ा धोले रो। जीवन मारो यान मोले रो। आओ। ये कपड़ान डाग मत लगाओ। हा, हा। अरे, ये माई चकलागो देव धरम। जरूर। महाराज को, हा। जे राखीन शरम, बोली भाषा नरम, खिसो चावछ गरम। गरम। अन वोर बाद में देव धरम। पच वोरे बाद में कलागो देव धरम। हा माणूस देव आहे। देव पायासी गेलो आणि माझा मीच देव झालो। हा, आणि खरोखर जो मनक्या, हा। ये चार वात जर कवर करतानी लेतो विय। वोन कच महाराज। महाराजच कोनी। वोन कच मनक्या। वो भगवानच बणगो रे। देवच बणगो। वो देवच बणगो। देव देखेन कती जाणू लागेनी। हेत। इसे देवेरी मूर्ती छो। हा, ये काई बेटे बामणलाल। एम सेवा भाया छो। बामणलाल। बामणलाल छो। ओ लार जेता भाया। पै लोभिवंत बापू छे। ओरे पर नाईक साहेब। पै रामराव बापू छे, लार ओ खुर्ची बेटे जंगू नाईक साहेब छे। हा, ये दुर्गा। ये दुर्गा छे। ये अंबिका पर। ये अंबिका छे, ये चंडिका छे। ऊ जगदंबा टिको लगान बेटी। जगदंबा छे वो। हा, ये जगेर दम रोकेवाळी वो छे। हा, ये चराचरे वसेवाळी। चराचरे वास करेवाळी तमच छो या। हा, चराचरे वास करेवाळी छे ना, आचो चाडो रो सत्यानाश करेवाळी। ये छेनी। याचीच। हव। हा, हा। ये लक्ष्मी। ये लक्ष्मी याडी। हा, ही आसराई याडी। आसराई याडी। आसराई याडी। आसराई याडी। उच जारो तो मनक्या नेट घसराई याडी। प्रभु छेनी रे। ऊपर मेसकाई। मेसकाई याडी। मेसकाई याडी। मेसकाई याडी। पाचवे मिनाम आखरी, आखरी वेरी ती सगाई ओन फिसकाई याडी। पण वो छेनी रे बिचारी। याचीच महाराज। हा, सुभाष महाराजन बलारीच 50-50 देरीच। दच, दच। हव। दच नी। कारण, हा। जीवन असो सुंदर छे। हा, अनमोल देह मळो छ। ये अनमोल देह मळो छ। हा। हव। एक एक यवनी कोटीरो फेरा। हा, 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 हा। ए हे। ए ढोरा। भारी नटखट लागो मनक्यारो सारा। वा, वा। तारी बंद पडी। हवा। तारी बंद पडी। अरे भाई। तारी बंद पडी खिडकी खोले रो, दोन जीवन मारो यार मोले रो। काळो वेरो कपडा धोले रो, दोन जीवन मारो यार मोले रो। हा, धन्यवाद, धन्यवाद माणिक महाराज। एक नंबर कार्यक्रम भटसावंगी तांडेमा हेरोज करतानी नीलीबाई रामधन आडे, नीलीबाई रामधन आडे ही याडी नानकी बेटी आज मार मंडपेमा याडी दिसारी कोनी, मनकू छोडन चलगी करतानी ओळे सामुती 51 रुपया और साथोसाथ मांगीलाल प्रकाश चव्हाण आणि हमारे भटसावंगी तांडेरो पुलिस पाटील ओळे सामुती 51 रुपया आणि दशरथ हरजी जाधव, ये हमारी याडी भावकी किंवा याडीरी छेनी, बापेरी छेनी, बेटा आयो कदती करतानी, ओरे सामू सुद्धा 51 रुपया, यो अर्थ केळू करतानी, ओरे सामुती 51 रुपया से 151 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद माणिक महाराज, चालू कार्यक्रम सुरुवात। वो महाराज की, हा, हमेन मालूम छे जाऊ। वेळ वेग काही। विधी कोनी? काळो वेरो कपडा धोले रो, तोरा जीवन माळो रे अन मोले रो। काळो वेरो कपडा धोले रो, तोना ए जीवन माळो अन मोले रो। एक एक यवनी कोटीरो फेरा। हा, हा। भारी नटखट लागो तोन मनक्यारो सारा। ए हा। तारी बंद पडी। ड्रुम ड्रुम। तारी बंद पडी खिडकी खोले रो। ना जीवन माळो अन मोले रो। काळो वेरो कपडा धोले रो। जीवन माळो अन मोले रो। आओ, काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। आने की। हाव। जीवन डबल मळेनी। हा, चान्सच छेनी महाराज। काही गॅरंटी छे चा होटो आया का ना आया जकोण। वा, वा। म्हणून देखो, केन मालम छे? हाव। काही बोलेर जको आज बोललं। सवार जायवाळच। कारण, हा, जते ताणी जीवे माई जीव छे। हा, ओते ताणी ये मनक्यार कीव छे। जते ताणी ये मनक्यार कीव छे। हा, जते ताणी श्वासेम श्वास। जते ताणी ये श्वासे माई श्वास। हा, ओते ताणी ओते ताणी ये जीवनेरी आस छे। हा। अन बाकी से बकवास। बकवास। ढोल्या, जत्रा वजार आजच वजाल। हा। बढिया वजारो छोरा पण। खूपच। आब वोन छोडेरच छेनी आपण। छोरा छेनी, डोकरा छ। असं? देखनी। हा। छोरा किमेती सु। करण। हा, काई मोत्या? जीवणे पा सुंदर असो पॉइंट चालू छ। हाव। अन कार्यक्रम बढतो, बढतो, बढतो जायवाळो छ। तमारो खरोखर मनोरंजन वेवाळो छ। हाव रे ब्या। धन्नू महाराज काई साधा कवी छेई चा। छेनी, छेनी। यूट्यूब पर आपण देखरे छा। हाव। ओ। शब्देन अडायवाळो एक व्यक्ती छ। प्रत्येक शब्देन काट छ। वा, वा। मा 7 मिनिट रेगेच। मा वर प्रत्येक यूट्यूब म जना कंती ई तारीख लिदो छु। जना कंती। वदने कंती वर पूरो यूट्यूब म सांभळरो छु। का सांभळरो छी? बाटी छोड दिनो रे। तू ओरच काय यूट्यूब सांभळरो छी 8 दने ती कबे? कि बा महाराज कुणसे मुद्दा भजन करच, कुणस कुणस पॉइंट बोलच। गलकिया। 8 दन तू निसतो ओरच भजन सांभळो, का सांभळो? काळ्या धोळ्या समाजसेवक। इथं नाळीच वाचलाय भा। अरे जसं काही मोदी ना अमित शहा आहे, वसेच काळ्या धोळ्या हो। काळ्या धोळ्या समाजसेवक। ओंदुर सामोती, दोई सामोती। 51। 51 रुपयार पारितोषिक मळो। आपणेन काळ्या दो, धोळ्या दो, आपणेन काय लेणो देणो छे, हाट बाजार धकार कर महाराज। हाव। हाव, काय लेणो देणो छे। धनु महाराज वरू देखो करिया, तार तू बरोबर चाले तर। हाव। हा। कारण जीवने प्रिय महाराज विषय लायो। हाव। अन वर विषय पीस म ले जारो छु। जरूर। की खर वात छ। हा। अरे, ई जीवन जर तर आपण बणा लिदे नी। हा, हा। जसो एकांदी बाप हा। बेटान घडावच। जरूर। वन लकावच। शिकावच। वन शिकावच। आणि आखरी लग टिकावच। आणि वन ऊंचो एक प्रकारे हा, अधिकारी पदाधिकारी अधिकारी पदाधिकारी बणावच। हा, हा, ओम शेर वाटा याडी बापेर रच। जू, हा। ये 3.5 हातेन बी मनक्या काहीतरी स्वतः बणायचे आहे। जरूर। नाहीतर जीवन व्यर्थ चलो जाय। म तो केरो छु, काई बणायर गरज छेनी। बारी भजनेवाळा केऊ कर, हम क्या लेकर आया जगत में, तू क्या लेकर जाएगा? हा, मुट्ठी बांध कर आया यारो, हाथ पसारे जाएगा। अन ठीकच वात करचनी। हाव नी। हात पसारण जारे छानी। जारे छानी। काई ले जारे छा सोबत? हा, हा। काई ले जायवाळा छा सोबत? हा, काई। काई सोबत ले जायवाळा छेई छा। हा। अरे आना भी अकेला, जाना भी अकेला, हा। और ये दो दिन का मेला। ई मेला ई हटड़ी छे। जरूर। येरे माई जरा हम बावरो मत। हम बावर रे छा। हा, वरवर करो मत। आवर आवर तार मने न आवर। 2 दनेरी जिंदगी माई, 4 दनेरी जिंदगी माई, माझा बाबा। ए हे हे, आवर आवर रे। 2 दनेरी जिंदगी माई, माझा बाबा। 4 दनेरी जिंदगी माई, माझा बाबा। आवरलं। आवर रे, गलब्या। बावरेस मत। आवरलं। केना आवरीची? हे म्हणे ना। गाय चावरी बावरी, त्या गाईचा दूध घरोघरी, त्या गाईले नाही दावा। हाव। गाय फिरते सर्वा गावा, तुका म्हणे गाय धरा। हा। अन चुकवा चौऱ्याऐंशीचा फेरा। फेरा। ई मन नामेर मोकाटा गावडीन आवर। हा, येन बंदळा लगा, येन गाळा लगा, येन फाशी। बावर मत। हा। आवर। आवर रे। आवर, आवर तारे मने नाही आवर। 2 दनेरी जिंदगी माई माझा बाबा। हा, हा। 2 दनेरी जिंदगी माई माझा बाबा। वा, वा, वा। किडवे ताणी सकर खाडू। ए हा। ए बाबा। ए धोरा। हाती वेताणी कोणी टकर देडू। आहा। किडी वेताणी सकर खाणू। शाबास। हाती वेताणी कोणी टकर देणू। बोल भाई, बोला। ज्ञान ध्यानेरो मत। हा, हा। ज्ञान ध्यानेरो मत वतारे पावर। 2 दनेरी जिंदगी माई माझा बाबा। बाबा। आओ, किडी वेताणी, हा, सकर खाणू। ए ब्या। हाती वेताणी कोणी टकर देणू। हाती वेताणी कोणी टकर देणू। म कोनी को, मार बसेर वात छेई चा, संत महात्मार पुराव छ। हाव। लहानपण दे रे देवा, मुंगी आणि मुंगी साखरेचा रवा। साखरेचा रवा। नानक्यापण आलो रे। हाव। नानक्यापणेती कार्यक्रम करू छु। सेन मालम छ। हाव। भटसावंगी वाळ्यान बी मालम छ। हा। एक महिना 20 कार्यक्रम छ मन। हाव। केर पाई? नानक्यापणे नानक्यापणेर पाई। हवा। म काई रावणेन अंगी डुर डुर किदो नी। डुर डुर करेवाळा सोगे। यूट्यूब चालू छ, पटपट नाम के देवाळ रो। कमत तो। अनु जांग थेपडेवाळा सोगे पट्या उदबत्ती बाळ रेच। तरी तारीख मळरी कोनी। वरसारू आवरो। हवा। बावरो मत रे। आवर आवर तारे मने ना आवर। जानेरी जिंदगी माई माझा बाबा। जानेरी जिंदगी माई माझा बाबा। एकले न आणो तो ना एकले न जाणो। ए हा। जीवडा छ चार दनेरो पामणो। वा भाई बोल। एकले न आणो तो ना एकले न जाणो। हा, हा। जीवडा छ चार दनेरो पामणो। वा, वा। भाई पडारो। हा, वा। जोड जमारो। हा। पिसाया दलार मत वतारे पाव। जानेरी जिंदगी माई माझा बाबा। जानेरी जिंदगी माई माझा बाबा। कारण मन मुरा कर मैदा बनाओ, इसका निकालो तेल। तेल। बिना किराए की बत्ती जलाओ, ये सदगुरु वर का खेल। खेल। मन मरेनी, मन मरेनी। हा, मुरच। मन मुरच। मरेनी, पण मन मुरच रे। हा, मुराणू लागच। मुराणू लागच। हा, हा। वेळेर अभावी। हा, धन्यवाद, धन्यवाद माणिक महाराज। आंगे पेले चान्स बघा, आगे चान्स रंगन निभावून येरे बाद में चान्स होती। रंगन निघावाच। आखिर पातना भिडे करतानी वसंता फुलसिंग जाधव हात बडी अध्यक्ष आणि सारी वस्तीवाल्याने बावडो करेवाळो आणि शेरन लेरे बाय लावाळो ओरे सामुती 51 रुपया।